सवाल जवाब। त रेणुका, संगी मन ला पाछू म पूछे सवाल मन ला बता देथन, ओकर उत्तर ला घलो बता देथन भाई, है नी? हाँ संगी, क्रम सवाल जवाब अंक 63 के हाँ। पहलइया सवाल आय कि अंतर्राष्ट्रीय क्रिकेट टी20 विश्व कप 2022 के विजेता कोन देश हरे? संगवारी हो, जवाब ला बने मिला लुहू, एकर जवाब आय इंग्लैंड। अउ संगी हो, हमर मन के दूसरइया प्रश्न आय, फीफा विश्व कप 2020 के आयोजन कोन देश म होवत हे? संगवारी हो, हमर दूसरा प्रश्न रिहिस हवय, फीफा विश्व कप 2020 के आयोजन कोन देश म होवत हे? अउ एकर जवाब आय कतर। संगी हो, क्रम सवाल जवाब अंक 63 के हमर तीसरइया प्रश्न आय, प्रथम राष्ट्रीय पुरस्कार प्रदान छत्तीसगढ़ फिल्म के नाव बतावव। हमर तीसरइया सवाल रहिस हवय संगवारी हो, प्रथम राष्ट्रीय पुरस्कार प्रदान छत्तीसगढ़ फिल्म के नाव बतावव। अब एकर जवाब आय संगवारी हो, भूलन the मेज। संगी हो, क्रम सवाल जवाब अंक 63 के हमर सवाल चौथइया रहिसे कि छत्तीसगढ़ के के ठन राष्ट्रीय उद्यान हवय? संगवारी हो, एकर जवाब आय तीन। अउ संगी हो, हमर मन के पचवइया सवाल रहिसे कि मानव शरीर के सबले बड़े ग्रंथि के नाव बतावव। अउ संगवारी हो, एकर जवाब आय यकृत ग्रंथि। संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 63 के हमर आखिरी प्रश्न रहिसे कि छत्तीसगढ़ी हाना, कमइया बर भाजी भात, खुशहा बर सोहारी के अर्थ बतावव। अउ संगवारी हो, एकर उत्तर आय कमइया के अवहेलना करना। नीलेश। हाँ। तोर हाथ म तो बड़ अकन पाटी दिखत हे संगी। हाँ रेणुका, अब्बड़ झन संगवारी मन ह ए दरी के उत्तर लिख के भेजे हे भाई। मोला लागथे ए दरी संगी मन ह सबले ज्यादा उत्तर भेजे हेवय, है नी? हाँ, छे-छे ठन सही सवाल के जवाब ल भेजे हे भाई। त संगी हो, क्रम सवाल जवाब अंक 63 के नीलेश के हाथ म बड़ अकन पाटी दिखत हे। त नीलेश, कोन से संगवारी मन ह हमन ला कतका कन जवाब भेजे हे, ओखर मन के नाम ल तो बता। हाँ रेणुका, संगवारी मन के नाम हवय स्कूल पहरा कोंडापार ले नारायण सेन, पंकज कुमार, सरोज, नेहा, पार्वती सेन। ग्राम पहरा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति, छाया बंछोर। बोड़सरा ले प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी, विभूति साहू। पुरैना शहीद नगरी छुईखदान खैरागढ़ ले पूजा जंघेल, रोहनी, प्रतिमा, ध्रुव, रेखा जंघेल। सावतपुर ले ऋषि सेन, रितेश सेन, कंचना सेन। पिपरिया ले कमलकांत गुप्ता, दीपा, रिमझिम गुप्ता। बिनौरी फिंगेश्वर ले टीकम राम साहू, योगेश्वर, प्रहलाद, मंशा राम साहू। राम अवतार यादव, चंचल, सौरभ यादव। ग्राम बंगला मटिया बालोद ले त्रयंबिका अंगारे, पीहू, लीना, लुशिका अंगारे। संगी हो, छह सही जवाब देवइया यहू संगवारी मन हेवय। ग्राम धरदई सरगांव ले चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष कुमार, विनीत कुमार पटवा मन ह। डभरापारा सौंगा मगरलोड ले हमर संगवारी मन हे, कोमल सेन, तोशन, रीना, पिंकी सेन मन ह। बदरा ठाकुर पथरिया ले हे मीनू मरावी, लता, दर्शिता, रश्मि, अनुराग मरावी मन ह। महागांव यवतलाल विदर्भ ले हे संतोष खड़से, विनोद खड़से मन ह। चरडोंगरी पिपरिया ले हे दुर्गाराम साहू, जय किशन, इंद्रानी, माया साहू मन ह। लोरमी चचेरी ले हमर संगवारी मन हे कमलकांत मरावी, प्रमिला, नेहा, पुष्पराज, ऋषभ मरावी। दुर्गापारा संतोष नगर ले हे छन्नूलाल यादव, इकबाल कुरैशी, बलदाऊ यादव, रानू, खुशी, प्रवीण, अनुराग, अभिषेक, अभिनव यादव मन ह। त संगवारी हो, ये तो रहिस हे छह ठन सवाल के सही जवाब देवइया संगवारी मन के नाम। अब जान लेथन रेणुका, हाँ। पांच ठन सवाल के सही जवाब देवइया संगवारी मन के नाम ला, है नहीं? हाँ, त कोन कोन संगी मन ह पांच सही जवाब दे हे संगी? हाँ रेणुका, हमन ला पांच सही जवाब भेजे हे ग्राम पथरिया धमधा दुर्ग ले शेष नारायण साहू, पिंटू साहू, नंदनी पथरिया ले जीवनलाल साहू, शंकरलाल साहू, मही दही साजा बेमेतरा ले विशु विभू साहू, ग्राम बड़ौदा जालबांधा राजनांदगांव ले पारकदास साहू, किरण, रेशमा, सोनू, गुनीता साहू, पथरिया दुर्ग ले बलदाऊ साहू, एवन साहू, कोलिहापुरी दुर्ग ले सूरजभान साहू, कमलाबाई साहू, पथरिया धमधा दुर्ग ले बुद्धू राम साहू, जगौती, खूबचंद, हेमचंद साहू, सलोनी घुमका ले देवचरण साहू, हेमा, वेदांत, वैभव साहू, डभरा जिला समती ले नीलिमा पटेल, सुखीपाली पिथौरा महासमुंद ले गौतम भोई। मल्हार मछा ले हमर संगवारी मन हे राजकुमार पटेल, गोमती, थनय, टिकेश, तोशन पटेल मन ह। ग्राम मुंडा टोला डोंडी लोहारा ले हे डोमेंद्र नेताम, गंगेश्वरी, सविता, चंचल, कामेश नेताम मन ह। इंदिरा चौक तखतपुर ले हेवय मिश्री लाल विश्वकर्मा, मीरा देवी, विशाल, मानस, गंगा देवी विश्वकर्मा मन ह। वीरभूमि सोनाखान ले हमर संगवारी मन हे उमेंद्र पैकरा, उर्मी पैकरा, हंसिका, रुचि, निम्मी पैकरा मन ह। हिकछा महासमुंद ले हे अदालत दास वैष्णव, मानस दास, सतीश कुमार वैष्णव मन ह। गांव कुमरदा राजनांदगांव ले हमर संगवारी मन हे ताराचंद साहू, ओम माही, धर्मेंद्र साहू मन ह। पुरेना खपरी ले हमर संगवारी मन हे केशव प्रसाद साहू, अनीता साहू मन ह। साल्हेभाठा महासमुंद ले हे जीतू, ध्रुव, केवल, छोटी, किरण, खेमू, ध्रुव मन ह। कबीरधाम ले हे संगवारी मन आनंद मरकाम, भीमखोज तरपोंगरी ले हे संगवारी मन ह संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता, ग्राम देहान बांधा बाजार ले राजनांदगांव ले हरिओम साहू, रेवाराम साहू, रानू, सरस्वती, प्यारीराम, परमानंद साहू, बम्बोडीह बावनकेरा ले हे संगवारी मन ह डिगेश महिलांग, रमाकांत, चंद्रकांत, कुमारी, कावेरी, साधिका महिलांग, मिजगांव मोहला मानपुर ले हे संगवारी मन ह नरोत्तम दास साहू, रूपाबाई, धनेश, प्रिंस साहू, कांडे महिला मानपुर ले हे रामदयाल साहू, यशोदा बाई, कामिनी, एक बाई साहू, कांडे मोहला मानपुर ले इहेंच ले हे संगवारी मन ह रूप सिंह साहू, शैलेंद्री, हर्षिता, भानुप्रिया साहू, देवरी भाटापारा ले हे संगवारी मन ह गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्विनी वर्मा, गणेश राम मिस्त्री मन ह। हमर संगवारी मन हे गर्रापारा बांधा बाजार ले हे गंगाराम साहू, सुलोचना, मानवेंद्र, राकेश साहू मन ह। कबीरधाम ले हे रोचन, लक्ष्मी श्रीवास्तव, जमुना बाई, ताराचंद, सुगम श्रीवास्तव मन ह। नवागांव कटई ले हेवय नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, शारदा, मयंक वर्मा मन ह। रोहांसी पलारी ले हेवय श्यामलाल साहू, युवराज, बिंदु, वर्षा साहू। बालोद छत्तीसगढ़ ले संगवारी मन हे टीकेश्वरी ठाकुर, एस के शिवानी। भाटापारा ले हे नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्र वर्मा। देवरी भाटापारा ले संगवारी मन हे मुकेश कुमार रजक, हाव्या, तन्नू रजक मन ह। ग्राम सहा मालगी ले हे सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी आकाशवंशी, प्रतिभा, पूर्वी, पूनम चंद्रवंशी। ग्राम बठेना पाटन, जिला दुर्ग ले हे संगवारी मन ह बलकरण वर्मा, अंजनी, ज्योति, पार्थ कश्यप, कौशल, अरविंद वर्मा, मुरली वर्मा। ग्राम आमाखोड़ा रेखागार कवर्धा ले हे देवी सिंह नेताम, राजेंद्र सिंह, दक्ष प्रिया, गीत सरगम नेताम। कनिया बालाघाट ले हे संगवारी मन ह अखिलेश यादव, ज्योति, अंकिता, सौरभ यादव। जवाहर नगर दुर्ग ले हे संगवारी मन आरसी कामड़े, करुणा मीणा, विपुल कामड़े। सहसपुर लोहारा दनिया खुर्द कवर्धा ले हे संगवारी मन ह गुनीराम राजपूत, संतोषी, हेमप्रभा, पुष्पराज, सूरज राजपूत। शनि मंदिर चौक खंडवा ले हे संगवारी मन ह दुर्गा प्रसाद सैनी, गौरव, राधिका, दीपिका सैनी मन ह। नीलेश, पांच सही जवाब संगवारी मन ह दे हेवय। हाँ। यहू मन हेवय गेंदा टोला, बांधा बाजार चौक, जिला राजनांदगांव ले बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता, गजेंद्र गुप्ता। हमरो भोरमदेव ले हेवय जीवन लाल साहू, राजबाई साहू, लोकनाथ, वेदिका, जयलाल साहू मन ह। डोंडी लोहारा बालोद ले हमर संगवारी मन हे देवशंकर तामुरिया, अजय, तुषार, डॉली, बेबी, पूजा तामुरिया मन ह, प्रभा देवी तामुरिया मन तको यहीं ले हेवय। गांधीनगर गुजरात ले हमर संगवारी मन हे सुरेश राठौड़, मंजुला, विशाल, निशा राठौड़ मन ह। आर्यनगर कोहका भिलई ले हमर संगवारी मन हे उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजित, आयुष, नंदनी जंघेल मन ह। हसदा नंबर 2 ले हेवय कमलेश साहू, जितेंद्र, पायल, लक्ष्मी, गीतांजलि साहू मन ह। खैरागढ़ राजलालपुर ले हे संगवारी मन मोतीलाल अउ सुशीला, श्रीमती, मेघा, नेहा, यंशु भिमटे। लच्छनपुर ले रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू। सौंगा मगरलोड ले फनेश कुमार चंदन, सावित्री, मोहित, गजेंद्र कुमार चंदन। मेचका सोढूर ले हे भूपेंद्र नाग, हेमंत, निखिल, तरुणदीप नाग। पीपरपारा पालचुआ मुंगेली ले हे संगवारी मन उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन, वंशी दिवाकर। घुटकेल नगरी ले हवय संगवारी मन गोविंदा साहू, गुलशन, दुर्गेश, मोहित राम, बसंता बाई साहू। बालोद ले हे संगवारी मन ह भगवानी राम काटे, आशीष, मनीष, गोपिका, माधुरी देवी काटे। नीलेश, क्रम सवाल जवाब अंक 63 के हमर यहू संगवारी मन ह पांच सही जवाब भेजे हेवय। त संगवारी मन हे रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्ररेखा, शुभम, सेजल साहू। पथरिया भरेवा ले हमर संगवारी मन हे चंदूलाल सिंगरौल, नारायणी, नोमेश, नेहा, वान्या सिंगरौल। धुर्रा बांधा भाटापारा ले हे प्रमोद साहू, देव कुमार, नेतराम, भूपेंद्र। परसाटोला अंबागढ़ चौकी ले हे ओम प्रकाश मसिया, सिलोचनी, खुमेंद्र, तुषारनी मसिया, प्रमोद साहू मन तको हमर संगवारी मन हे, लेकिन एमन ह अपन पता नइ भेजे हेवय। लोरमी चचेरी ले हे शंकर कोलाम, संतोषी, संजय, संध्या, शिवम कोलाम मन ह। बोईरडीह दनगढ़ ले हेवय तो लोतन कुमार सिन्हा। रानाटोला, गोटाटोला, मोहला मानपुर ले हे रमेश कुमार पटेल, तनिषा, मानसी, यशोदा देवी पटेल। डोंडरी घोटिया, मोहला मानपुर ले हेवय महेश कुमार निषाद, रंभा रानी, निखिल, नैतिक, पुष्पांजलि, स्वप्निल निषाद मन ह। छुरा गरियाबंद ले हमर संगवारी मन हे रेवत कुमार जांगड़े, द्वारिका प्रसाद जांगड़े मन ह। रेणुका। हाँ संगी। तोर हाथ में जतका पाती रहिस तेन ह सिरा गे तइसे लगत हे। बिक्कट अकन पाती रहिस हे, लेकिन मोर हाथ ह खाली पड़ गे संगी।